हेलो एवरीवन, जोहार। मैं सिलीगुड़ी से सुशीला, स्वागत है रौरे मन के मोर ब्लॉग में। ताई हमिन जाथिन धान काटे आबा हुने अगुए जो है और माँ बाबू के लिए पीछे आवते, इसलिए मैं थोड़े को वेट करो था। नारा हमार खेत हमार घर से बहुत दूर से ले दे झोला में पूरा खाना पैक करके ले गथिन, आज खेते बेटे खाप। तो चला मैं जाए के रौरे मन के देखा थन हमार खेत। सो हमार खेत पहुँचे के छोटे एक ठो नदी है, नदी के पार करे पड़ेल। ओकर बाद में हमन के जाए पड़ेल खेत, और खेत जाए में छोटा सा एक ठो रास्ता, यह रास्ता से हमन के खेत जाए लगल। और ये के हमार धान खेत, और मैं धान खेत में पहुँच के काटे टाइम में वीडियो करे नहीं सकलो, कल कि मैं स्टैंड के धान खेत में नहीं आन रहा। ऑलरेडी बहुत सारा सामान खाना उना ले के रहलन, से ओके कैसे धर के लानबो स्टैंड के, से मैं नहीं आनलो और काटे टाइम में वीडियो नहीं करलो। एखन हम थोड़े जे साइड में छाई है से साइड में जाथिन, कल कि बहुत रौद उड़ जे है। और बाबू के भी ले के चल हन, कल कि वो बहुत इंजॉय करके रहेला ऐसा धान खेत में धान काटे के बार रोपे के पहाड़ से टाइम में। से थोड़े कन हल्का ही वीडियो करत हन, काले कि काटे के टाइम में तो करे नहीं सकत है। हल्का तो हिनके खेत के देखा हन जे कितना दूर काटली, और बहुत थक भी जाए रहे, थोड़े कन बैठली। और हिया मोर लेकिन मोर देवर ले के अलग अनारस, एदे मोर देवर के देखे सकत है, एकर नाम है कि प्रेम नगसिया। सो मोर लेकिन हिया अनारस काट देवत है, और बाबू के आठो हर के दीदी हो खाते, और मैं हिया महारानी लेके बैठ के एखन अनारस के खाबो। और घर से साथ में नमक और मिर्चा लेके रहलन सना करबो के, काले कि धान खेत कर अगल बगल में बहुते अनारस खेत ही, और धान काटे टाइम में अनारस निकाल से एक तो शांति नहीं मिलल। इसलिए धान काटे टाइम में अनारस हर बारी खाल होयल हमर। और तोहिन मोर जे मैंने आगे से ब्लॉग देखल से मैंने जानल जे अनारस कर पार्टी होबे घरेल हमर धान काटे टाइम में। सो हिया धान काटल बाद थोड़े रेस्ट लेवथिन मोर मने ससुर आबा और मोर सासू माँ और मोई। और एखान 1 बज गलक, हमिन खाना खाब, और खाना में सब कर ले दे देलन, काले कि हमिन जब भी धान काटी तब भी हमिन के लेबर बा जौन खटाए नहीं पड़ेल, काले कि हमिन फैमिली में बहुते परिवार रहिन, वहाँ से बहुते आदमी मने मदद करेन। जब हमर धान पकेल तब मामा ससुर मामी सास बड़ी सास सब हर मदद करेन, जब उमन कर पैक जाल तब हमिन काटे जाइन, इसने करके हमिन अदल बदल काटिन, इसलिए हमिन के लेबर खटाए नहीं पड़ेल, काले कि हमिन परिवार में सब कोई मिल मिस के रहिन, एक दूसरे कर बहुत हेल्प करेन। और यह है कि हमर नगसिया फैमिली कर प्यार। और मैं नहाय धोए के चल गलन दुकान, मोर हस्बैंड नहीं सारा दिन दुकान में रहलक, मैं खेत बटे। सो मोर लेकिन यहाँ चाउमीन बना दिलक और मैं खात हन। So guys video अच्छा लगला खाली like comment share करबा और फॉलो करबा। चला टाटा।